पा जथे भगवान। सुनइया मन ला ज्ञान मिलथे, पा जथे भगवान। सुनइया मन ला ज्ञान मिलथे, पा जथे भगवान। तैं हा सबके लाज के बचइया हो, ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजइया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजइया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजइया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। प्रेम से बोल शारदा मैया की जय। तो सुंदर पावन धरधाम ग्राम तौलीपाली में सुंदर आज तीसरा दिवस कथा प्रारंभ हो जात हे। तो आप सभी भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय जोर से बोलना है दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए। चलो ताली बजा के भजन जोरदार, मन आनंद हो जाए, झूम जा। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। हो राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे राधे। ये हाथ ऊपर, अउ ये बानी में भगवान के नाम। अरे भगवान ल अपन बनाव जी, दूसरा ल अपन नहीं बनाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे भगवान ल अपन बनाइस ना, भवसागर में उतर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। ओ गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। श्री बांके बिहारी नंदलाल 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 मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो। भगवान ला अपन बनाना है। कइसे? गोविंद गोपाल कोन ला कथे? कन्हैया ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मीराबाई हा अइसने भजन कीर्तन होय नहीं, तेकर जाय अउ नाचे रानी वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ साधु मन भजन कीर्तन करे त रानी ते हा भगवान के दरबार में जाके नाचे गा। मेरे तो गिरधर गोपाल दूसरो न कोई, जाके सिर मोर मुकुट मेरो पति सोई। टुनुन टुनुन बजाय अउ नाचे तमोरा धर के। ओकर घर वाला घुसिया गे, रे, अतका बड़ रानी हे, अउ साधु मन का नाचे रे, एक काम करो, ले डेमो करान देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मरही तहन दूसरा रानी लानहूं किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये इसने नचैया रानी नी राखों मैं। जगह जगह जाके साधु मन का नाचे रे, एक काम करो, एला जहर दे दो, अउ जहर दिही मरही नहीं, तहन दूसरा रानी लानहूं। देख, दूत मन एक गिलास दूध में डेमोक्रान डार दिन ददा, बिस डार दिन। अब बिस डार के लेगत हे, त अउ दू झन रहय ते मन कथे, "एला पीही त मरी जवा, चांटही त मर जही, अतका पावर वाला जहर हे," कहत। अब दूध ला लेके मढ़ा दिन गा, "रानी दई, ए ले दूध पी ले, है नी, ले राख दे भैया।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त कहीं चीज भी पावन करत हो ना, त भगवान ऊपर समर्पण कर दे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दूध ला मढ़ा दी, अउ कन्हैया निवेदन करे लगे, "प्रभु, ते दूध दही खवैया, भोग ला ते लगा दे, तहन पावन मैं करहूं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब दूध दही के खवैया, दूध दही के खवैया, तैं हा नाग के नथैया करिया, छलिया हे वो तोर लाल, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल। दूध दही के खवैया, दूध दही के खवैया, तैं हा नाग के नथैया कान्हा, छलिया हे वो तोर लाल, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल। ओ छलिया हे वो तोर लाल, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल। छलिया हे वो तोर लाल, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल। यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल हा। छलिया हे वो तोर लाल हा, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। गैया अउ बछड़ा बोले राधे राधे, राधे राधे। गैया अउ बछड़ा बोले राधे राधे, राधे राधे। वृंदावन के संतन बोले राधे राधे, राधे राधे। वृंदावन के संतन बोले राधे राधे, राधे राधे। ग्वालिन अउ ग्वाला बोले राधे राधे, राधे राधे। ग्वालिन अउ ग्वाला बोले राधे राधे, राधे राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर मीराबाई वो भोग ला भगवान ला अर्पण कर दी, उही ल पाहत हे जहर के पावर खतम होगे, अमृत बरोबर। कइसे? वो प्रसाद ला पावन करत हे। देखो, कोई भी चीज प्राप्त होथे ना, तो भगवान ला समर्पण करना। तब आरती में गात रथन, तुम बिना वस्त्र न पाता, जय लक्ष्मी माता, कथन नी? तो वस्त्र हे, खान पान हे, जतका वैभव हे, सब देने वाला कोन हे? वो लक्ष्मी नारायण। अब भगवान में समर्पण करके कोई चीज ला प्रारंभ करो, तो जीवन में आनंद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मीराबाई अमर होगे, अउ जे जहर डार डार के देत रही, तिही मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज मीराबाई अमर हे नी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भगवान के निमित्त जो भी काम करबे, तो सफलता के प्राप्ति होथे। ये बात सुंदर। मीराबाई एकरे सेती भगवान ल अपन बनाइस, दूसरा ल अपन नइ बनाइस। हे नी? गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है। बुलाए लागही, आजेच भरे, काली अउ नइ आने करा। सब ल गाए लागही, जोरदार। काकरो घर वाला के नाम गोविंद हे वो। त का नी भजो दाई हो भगवान के नाम। सब हाथ ऊपर जोरदार। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। श्री बांके बिहारी नंदलाल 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 मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे नागलोक में, नागलोक में भंवरपाल राजा। भंवरपाल राजा। भूरी नागिन जी, भूरी नागिन जी, निवास करे भैया। निवास करे भैया। भूरी नागिन, भूरी नागिन, निवास करे भैया। निवास करे भैया। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। नागलोक में राजा राज करत हे भंवरपाल। हाँ, अतल, वितल, सुतल, तलातल, रसतल, पताल, ओकर बाद नागलोक। अउ नागलोक में शंकर जी के चरण के पूजा होथे, पाँव के। मृत्यु लोक में लिंग पूजा, देवलोक में शिव जी के सर के पूजा, अउ तीन लोक 14 भुवन में समाए हे, एकरे सेती ओला बड़ा देव कथे। त गा, आरती जय बड़ा देव, देव की आरती हो। आरती जय बड़ा देव, देव की आरती हो। ओ आरती जय बड़ा देव, देव की आरती हो। आरती जय बड़ा देव, देव की आरती हो। पान सुपारी ध्वजा नारियल तुमको भेंट चढ़ाऊं। पान सुपारी ध्वजा नारियल तुमको भेंट चढ़ाऊं। ओ मन मंदिर में तुमको भोला निस दिन झूला झुलाऊं। मन मंदिर में तुमको भोला निस दिन झूला झुलाऊं। ओ आरती से शुभ हो आरती। आरती जय बड़ा देव, देव की आरती हो। ओ आरती जय बड़ा देव, देव की आरती हो। आरती जय बड़ा देव, देव की आरती हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तीन लोक 14 भुवन में शंकर जी के पूजा होथे, एकरे सेती ओला बड़ा देव कथे। बड़ा मतलब महा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महा मतलब बड़े, देव मतलब देवता, एकरे सेती ओला महादेव कथे। छत्तीसगढ़ी में बड़ा देव कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नागलोक में चरण के पूजा होथे, मृत्यु लोक में लिंग पूजा, अउ देवलोक में शिव जी के सर के पूजा। तीन लोक 14 भुवन में समाए हे, एकरे सेती ओला बड़ा देव कथे। भूरी नागिन भंवरपाल राजा, नाग राजा हे। अउ ओकरे बेटी के नाम रहिस अहिलमती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव जी के आराधना करत हे, जब ले होश संभाले हे, तब ले भोलेनाथ के आराधना करत हे दादा। अजी 12 बरस, 12 बरस पूजे त्रिपुरारी। पूजे त्रिपुरारी। अवघड़दानी, जय हो। अवघड़दानी, शिवा त्रिपुरारी। शिवा त्रिपुरारी। अवघड़दानी, अवघड़दानी, शिवा त्रिपुरारी। शिवा त्रिपुरारी। तेरे मंदिर में दीप जलते हैं। तेरे मंदिर में दीप जलते हैं। ओ, तेरे मंदिर में दीप जलते हैं। रहा, बाजा ल बंद कर, 2 दिन होगे। तेरे मंदिर में दीप जलते हैं। अब कहीं जले दादा, हमला का करना हे, कहाथे मा। अरे भगवान के नाम हे नी? हव, अउ कृपा हे भगवान के, अउ तौलीपाली धरती के। 7 दिन के प्रोग्राम अउ लेके जात हन इहाँ, हे नी? 7 दिन, हव, अभी होली तिहार के बाद कार्यक्रम होही। का उटपुटांग गांव हे दादा हो? हव, गिरारी कथे का ना? हव, 7 दिन के प्रोग्राम होही। हव, झारा झारा नेवता हे तुमन ला। होली तिहार के बाद बिहान तिहान दिन शुरू हो जाही वहाँ, तो 7 दिन के कथा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी मन, मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। चैतराम राठिया एवं सपरिवार की ओर से 120 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, लान। अउ आबे भांचा, हैं? अब मोरो गिरहिक ला बनहूं त तो हाँसथो, अइसने टपकत रथे त हमरो जी जुड़ात रथे। हाँ, हृदय के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। सुंदर नागिन कनिया जब ले होश संभाले हे ना, अहिलमती, तब ले शिव जी के आराधना करत हे। 12 बरस पूजत त्रिपुरारी, 12 साल ले मन्नत मांगथे, तेला मन इच्छा वर प्राप्ति होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूजा पाठ के सामान धरे हे, सास सहेली एती, सास सहेली एती, अउ शिव जी पूजा करे बर पहुंचे लग गे दादा। त गा, हे ना, भोलेनाथ के दरबार पहुंचे लग गे। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। नरिहर सुपारी अउ बेले पतिया। नरिहर सुपारी अउ बेला पतिया। मैं तो तोरे पूजा करथों महादेव दीना रतिया हो भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। शिव जी में मंदिर में बड़े जान घंटा बंधा हे दादा, घंटा बजाए लग गे, ठना ना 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 ना। मंदिर वाला जाओ त बड़े वाला घंटा, अतकी बन्नी ठिनी ले छेरी घंटी का, बड़े वाला घंटा, ठना ना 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 ना। शिव जी विराजमान हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगे लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहले नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी, मुड़ी ला डोलावो, एती ल देख कथे, वो गाँवे खोही वो ले ले जा, तोला नइ कहंव बहिनी, हाथे मन ला कहत, वो तोला देखत हे। माता मन के तीन ठन गोठ कहाँचो नइ सिराय, चाहे वो कथा म जाय, चाहे कोनो फंक्शन में जाय, हव, चाहे मंदिर देवाला जाय, सब ले पहिली वो दूसरा के लुगरा ल देखे। अरे कतका के बने लुदलुद ले दिखत हे, ये तो तीजही हे। त कइसे नावा दिखथे, डामर गोली भर के राखे रहेन संदूक में, उहाँ ल दूसरा गोठ, का साग खाय बहिनी कही, रखिया बरी मुनगा तो, तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका हे, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना हे? अउ वो बिचारी चढ़ाय ला आहे, तेला देखत हे। ध्यान ल कथा म रख, अब गाँवे खोही बपरी हे, कइसे? ये तो सब बात हे, माता मन ध्यान कथा म रखो ना। हाँ, पार्वती के इंदी बिंदी, चंदन के प्रकार के, चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन ला लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाव, सुकुरदुम हो जाथो। वो बिंदिया लगाए ते काय? माता जी के चंदन आप मन लगात हो। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे। एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा। आड़े होगे नी? पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चिरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चिरे फाड़े। ए दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे, तेला काबर लगाथन, दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर ए कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे हे बजरंग बली। तोर राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुर्रा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चिरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमन ल देखू, टीप नाक ले सरेरही चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्यदान अर्पण करे हे माता जी मन। विदेश और नंदा ग्राम, हाँ, डीला डेरा से 50 रुपए द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। श्रीमती रासमोती राठिया के ओर से 100 रुपए द्रव्यदान, हाँ, मेघई बाई के तरफ से 100 रुपए द्रव्यदान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। कुमारी रोज पूजा करत हे, 12 बरस पूजत त्रिपुरारी। शिव जी के पूजा करत हे, त कते दिन अउ पूजा करे ल पहुंच गे, त कार्तिक पूर्णिमा के दिन 12 बरस पूरा होने वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उही दिन पहुंच गे, कते दिन? ये कैसे करी है? नी फूक, हैं? चल। फूके ला हे का? हाँ, ओला छांदो उधार, इधर आन ध्यान दे। ये दिया बत्ती फूकथे ददा ए। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर कुमारी कार्तिक पूर्णिमा के दिन स्नान करे ल गे हे। कहाँ? शंकर जी के पूजा करे बर। 12 बरस पूरा होने वाला हे ना, अब उही दिन वरदान मिलइया रिहिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पहली अब्बड़ स्नान करे जी, कार्तिक स्नान। हम खुद नहाए हन, अब तो पाँच भीखन नी नहाए आदमी। कार्तिक स्नान करथो एक महीना ले, वो तो ठंडा में नींदे नी खुले, काला नहाबे। पहली कार्तिक स्नान कर एक महीना ले, हव, 3 बजे नींद खुल जाए नी, 3 बजे दौड़ान, चलो कार्तिक नहाए ला कही। अब पहली डोकरी ढाकरी मन नहाए गा, पहली कहाँ जी कपड़ा लत्ता ज्यादा नी रिहिसे, गोदरी कथरी डोकरी मन ओढ़ उढ़ा के जाए। त गा, अउ अब्बड़ ठंडा ओ दारी। ये पैती जी लेवा, परत हावे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी। सक्कर न दूध दिखे, लाल लाल पानी, ओंठर भसकत हे, फुटका चानी। लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही किरवई अउ बोरसी। तरी डहर पहिली गोरसी लगाए, गोदरी कथरी, नावा रथे ते गोदरी, अउ जे चिथरी चिथरी हो जा रथे ते कथरी, अउ दोलगा खटिया, अउ गोदरी ल जठा दे, तरी डहर गोरसी लगा दे, एती लहुटबे त बीचेच में, एती कलथबे त बीचेच में, बाउंड्री से बाहर नहीं हो सकत हे। अउ दोलगा खटिया में कहाँ जाबे अंते? अउ ताने वाला खटिया में सुतबे नहीं, कतका जुवान बाउंड्री ल बाहर होबे तेकर कोई ठिकाना नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही किरवई अउ बोरसी। कइसे? अब्बड़ ठंडा करे पहिली गा। हाँ। कातिक स्नान करे ल चल दे डोकरी ढाकरी मा, लइका मन ला का ठंडा, एक पल्ला डौड़ान अउ नंदिया म जाके जसरंग ले कूदन निकलन अउ शंकर जी पार्थिव शिवलिंग बनान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्थिव शिवलिंग रेती के, अउ आरती कर डारन हमन। लइका मन, आरती करो हर हर की करो, नटवर की भोले शंकर की, आरती करो शंकर की। महादेव जय जय शिव शंकर, हे गंगाधर हे डमरूधर, लीला से नटवर की, आरती करो शंकर की। आरती करो हर हर की करो, नटवर की भोले शंकर की, आरती करो शंकर की। अइसे कहिके हमन कर डारन गा। कइसे? अब डोकरी मन नहा निकले, दांत ओंठ ठनठनात हे। ओमन जाके शुरू करे, ओमन कहाँ के हर हर फरहर ल जाने, ओमन शुरू करे, तुलसी के चांवरा में सालिक राम, का खबे हो सालिक राम, कहि कुहा के निपटाए। हमन कहा, पूरा निकाल दई, कथे, "गलत बेटा, दांत ओंठ बइठ जथे रे, ठंडा म बइठ जाए दांत ओंठ।" तुलसी के चांवरा में सालिक राम, का खबे हो सालिक राम, कहि कुहा के निपटाए। डोकरी मन अब्बड़ दिन ले जिए बिचारी मन। अब तो कहाँ के कातिक स्नान नइ करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे, पहिली अब्बड़ कातिक स्नान करे धर्म काम में, हे नी? सब लगे रहय। अब तो कातिक स्नान का वो पचभिखल नी नहाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कुमारी कातिक पूर्णिमा के दिन 12 बरस पूरा होइया रहिस हे अउ शंकर जी कर पहुंच गे गा। हाँ, बिहनिया के बेरा हे, बेर हुए नी रहिस हे। हाँ, अउ फूल ल टोरत रहिस नी, त शिव जी म अभिषेक करिस, त मरहा फूल ल चढ़ा दिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिहान दिन के बासी फूल ला चढ़ा पारिस गा शंकर जी के मस्तक में। देखो, पूजा करत हो ना, तहू साफ सुथरा होना चाहिए। हाँ, कई ठन फूल ह टूट जा रथे, ऊंच में लटके रथे, अइसे धरत भार हे, वो निकल जाए, वो बासी फूल हे, हे नी? बिहान दिन के कौरी में चटके रहय, बांस के कौरी, ओला देखा नी पाइस बिचारी। फूल ल टोरिस ताजा फूल सन में, वो बासी फूल मरहा फूल ह घलोक चघ गे शिव जी के मस्तक में। शिव जी प्रकट हो गे ददा। तब डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, आए भोले डम डम आपकी डमरू बोले। आए भोले डम डम आपकी डमरू बोले। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, आए भोले डम डम आपकी डमरू बोले। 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 सुंदर शिव जी प्रकट हो गे, देखिस शिव जी ल त डंडा सरन गिर गे। हर हर महादेव। कहे लगे, बेटी का वरदान चाहिए बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला एके वरदान दे महाराज। कइसे? मैं नागलोक में जनम ले हंव, नागिन कन्या हंव, लेकिन मोला पति मिले ना, त मनुष्य योनि के पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे नागिन हे त नाग वाला नी खोजतिस गा? त नहीं, बड़े भाग मानुष तन पावा, असुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ये मानव तन ल पाए बर देवता मन ह तरसत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो नागिन कन्या रहते, देख ना एती ल, वो सांप निकले हे, अंते ल देखथस। ये नागिन वरदान मांगत हे, पति रूप में का मिले? मोला मनुष्य योनि के पति मिले। हव, अब ये एरे गेरे नहीं, रेगू टेटकू मोट डांट, कनपट के जात ले मेछा, गोटारन असन आँखी, पट ले देखे त अलवा जलवा हार्ट फेल होके मर जाए। अइसे पति दे मोला, बलवान पति। कइसे? अब पति पसंद करबे तब, कोनो रेगू टेटकू ल थोरे पसंद करबे भाई, हे नी? तोर जीवन में तोर रक्षा कर सके, हर चीज के पालन पोषण कर सके, त इसने पति ल ते पसंद करबे। आजकल तो बड़ा गड़बड़ हो गे। आजकल कोन जनी का दिमाग में बसे हे, जेला पाथे तेला पसंद करत हे। हव, वो सुल मूल के नहीं हे तेला। आजकल तो वह चुंदी मुंदी ल कटाथे ते ठिकाना नहीं दादा, इससे बीच में एती ल चंचन ले कटही अउ बीच में रथे, ए काय रे कही, जंवारा कटिन हे कही। जंवारा बाढ़े रथे तइसने, ए डहर पूरा कहींच नहीं रहय, कली मली कहींच नहीं। कइसे? एक कनी पहिली बढ़ान नहीं, हमन स्कूल जान त, एक कनी बढ़ा देन ते अइसे धरे, गुरुजी अउ फटकारे, हैं, इहाँ मिथुन चक्रवर्ती बने ला हे, चल, से कहे, बिहान दिन कटवा के आना कहे, त हमन अइसे कटवाए रहन, त अइसे धराए मत, तइसने। चुंदी झन धराए, गुरुजी धरथे ददा कहे। अइसे, हाँ, कन्हो कल चंदका करते नहीं, त फेर सोच ले रहते। पहिली गुरुजी मन पीटे, अब तो काकरो से कोई मतलब नहीं, फभे झन फभे, कटवा हे, जइसे पही तइसे कटवा देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मानव तन पाए तब तो कम से कम बने, हे नी? सुर सुरावट से रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो दे फेर बाजत हे। हाँ, साउंड सर्विस डीजे, हाँ, श्री नरेश कुमार राठिया, ग्राम चारमा, हाँ, रामपुर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल ले। अब 200 दे दे, नहीं कहाँ जा। अब कहीं करे, के कहा, का करे, अब आजे भर तो या, हे नी? हाँ, देखबे दादा, हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, हमर रामपुर से महाराज जी के आगमन हो हे, इही मन करवा रही 3 दिन के दारी ढेर यादी। हाँ, नहीं, कार्यक्रम होय रहतिस, लेकिन वहाँ अउ सदस्य आदमी कोई खतम हो गे। हाँ, एकर सेती नहीं तो हनुमान जयंती में कार्यक्रम होय रहतिस। हाँ, बिचारा मन वहाँ परघाय बर छक्का लक्का, छक्का लक्का वाला बलाए, पूरा नगर भर ल घुमाइन अउ रथ मंगवाए रहिन हे, हे नी? बहुत अच्छा रामपुर में कार्यक्रम होय रहिस हे, अउ ओकरे माध्यम से त आज इहाँ होत हे। हाँ, प्रकाश झारिया तौलीपाली से द्रव्य दान अर्पण। हाँ। कृपा कोई भी संकेत बनथे तभे बनथे, हे नी? अब रामपुर से अब तौलीपाली, तौलीपाली ले दे 7 दिन अउ हो गे। हाँ, अब रामपुर में होय रहतिस, लेकिन वही कारण हो गे। अब हाँ, कोई आदमी डेथ हो गे एकर सेती। हाँ, समय में बाद में अब कार्यक्रम होही वहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में नवयुवक गणेश समिति रामपुर वाला भैया मन के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। हाँ, रीमा देवी दिव्या विद्याधर 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। सरस्वती महंत तौलीपाली से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे भगवान के चरण कमल में। ग्राम चचिया से भगवती एवं पुत्री लवन्या राठिया परिवार के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। 50 रुपया चंदा रानी, हाँ, बांधापानी से राजकुमार लवेश से 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। सूप सिंह राठिया 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। आशीष आराधना ग्राम तौलीपाली से 151 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। श्रवण कुमार एन अभिमन्यु, हाँ, गजंता प्रसाद का, हाँ, 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। दयालु राम, पूर्वेश कृष्ण, मृदुल कृष्ण, झरिया, हाँ, कुदमुरा के ओर से 200 रुपये द्रव्य दान भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। शिव प्रसाद राठिया तौलीपाली 500 रुपया, बलिंद्रावती के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। सतीश राठिया परिवार के ओर से, तौलीपाली के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया भैया जय होवे ना। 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 हो जय होवे भैया तोरे जय होवे ना। दान के देवैया तोरे जय होवे ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवे ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया भैया जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, आओ, बैठो, बैठ जाओ, हाथ जगह है। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। सुंदर कुमारी जइसे मरहा फूल ला शिव जी के अभिषेक करिस हे, शिव जी प्रकट होगे, बेटी, जइसे सोचत हस तइसने पति मिलही, लेकिन ओमे प्राण नइ रहय, तोला मरहा पति मिलही रे, कहि दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मरहा पति मिलही कहि दिस, शिव जी अंतर ध्यान होगे। आज बासी फूल ला मोर मस्तक में चढ़ाय, पति जइसे कहत हस तइसनेच मिलही, लेकिन प्राण नइ रहय, मरहा पति मिलही कहिके शिव जी आशीर्वाद दे दिस, अंतर ध्यान होगे गा। रोय लग गे कुमारी हा, भोलेनाथ, हे भोलेनाथ, तोला गरीब निवाज कथे मालिक, मैं का करूं भोला, मैं मरहा पति ल का करूं प्रभु, जेमे प्राण नइ हे, वो पति ल मैं का करूं कहिके रोय लग गे। वो तो शिव जी अंतर ध्यान होगे ददा। पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। ओ हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया। अइसे घासीदास जयंती नइ देखे हो गा? वहाँ चार झन खड़े हो जाथे में, चार झन की, चार झन की। अभी थोरे काकरो ऊपर कोनो खड़े हो हे, एक कनिक भगवान बर हाथ ल टांगो, तहु मन ददा मने मन हिच गही नहीं। ता हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। ओ हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। ओ, तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी, हाँ, लपोटार के रोय लग गे, आंख से आंसू बरसत हे। शिव जी कहि दिस, हाँ, मरहा फूल ल चढ़ाय बेटी, जा तोला मरहा पति मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूजा पाठ करत ह तहू ह होश हवास रहना चाहिए, जेला पाबे तेला थोरे चढ़ा देबे ददा। समझदारी हो, भले कहीं नइ चढ़ात ह, ते अउ नइ त हाथ जोड़ ले। अउ अर्पण करत हस, त ओ चीज ह स्वच्छ हो, तब ते पूजा पाठ कर। कइसे? हाँ, मरहा फूल ला चढ़ा दिस, वरदान उल्टा होगे। कइसे? 12 साल ले पूजा करे का मतलब परिस? एक कनिक गलती करबे, तेमे जीवन बिगड़ जाथे। ये नानमुन बात नइ होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ते हजारों पूजा करे, सब एक दिन के पूजा कहीं बिगड़ गे नहीं, हाँ, त फेर समाप्त होगे, समझ जा। पाप ह उसने। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कुमारी के मन ह दुख गे हे, प्रभु, मरहा पति ल मैं का करहूं, जेमे प्राण नहीं रही तेला। हाँ, कहाँ लेगत हे? हाँ, ले वहाँ कर चल दे दई, जाओ कर। हाँ, वो धीर से तीरिस, ओकर बाद चलेंगे आप कहीं, है नहीं? हाँ, ले ले, उधर बैठ जाओ, धाम। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। कुमारी के मन ह दुख गे, वापस आए लग गे कहाँ? अइनी नागलोक, अपन पिता के घर में पहुंचत हे। नाग राजा जी, बड़े-बड़े मनिहार सांप मन ह द्वारपाल बने हे, टोपी लगाए, खांखी पहन अउ कटमट कर दे हे भाला ला। काबर? हाँ, का नाम लिखा हे? हाँ, ले जा। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे राम अवतार मिश्रा, हाँ, रोली मिश्रा जी, अउ कुदमुरा से भगवान के चरण कमल में 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम तौलीपाली से शेष कुमार राठिया 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। कुमारी के मन दुख गे हे, अब कोन ला बताए मरहा पति मिलही कहिके, मन उदास हे। कुमारी नागलोक में निवास करे हे। अउ एती मृत्यु लोक में का युग लगे हे? द्वापर युग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ द्वापर में राज कोन करत हे दादा? कन्हैया। तग कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजना बिना बेड़ा पार नहीं होए भाई, भजना बिना बेड़ा पार नहीं होवे ना। कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजना बिना बेड़ा पार नहीं होए भाई, भजना बिना बेड़ा पार नहीं होए ना। ओ कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजना बिना बेड़ा पार नहीं होए भाई, भजना बिना बेड़ा पार नहीं होवे ना। कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजना बिना बेड़ा पार नहीं होए भाई, भजना बिना बेड़ा पार नहीं होए ना। ओ भजना बिना बेड़ा पार नहीं होए भैया, भजना बिना बेड़ा पार नहीं होवे ना। भजना बिना बेड़ा पार नहीं होए भैया, भजना बिना बेड़ा पार नहीं होए ना। भजना बिना बेड़ा पार नहीं होए भाई, भजना बिना बेड़ा पार नहीं होए ना। भजना बिना बेड़ा पार नहीं होए भाई, भजना बिना बेड़ा पार नहीं होए ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। द्वापर में कन्हैया राज करत हे, अउ कन्हैया के पांच झन परम भगत हे, पांचों पांडव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे पांचों पांडव कोन हे? शंकर जी का अंश हे, पांच रुद्र का अवतार हे। अउ द्रौपदी उही तो पार्वती हे, काकरो गर्भ से जनम नी लीन एमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों पांडव मन हा मंत्र से प्रगट होए हे, इसने माला, दुर्वासा जी माला दे दिस कुंती ला, बेटी, ये माला ल जाप करबे, जे देवता ल बलाबे ते देवता आ जाही। ये पावर हे माला म। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। हमरो गुरु जी दे हे बेटा, यही कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माला ल धरे हे, अउ कुंती एक दिन शादी नहीं हो रहिस गा, हाँ, 12 बरस के कन्या हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन देवता ल बलाऊं दाई कथे, सूर्य देवता ल बला दिस ओ, साक्षात देवता हे ना, सूर्य प्रगट होगे, बेटी मांग वरदान। कुंती घबरा गे, हम तो सैंपल देखत रहेन बाबा कथे, मोर कर सैंपल नहीं चले। कइसे? अब मैं आए हंव तोला वरदान दूं, जा मोर डहर ले पुत्र होही कहि दिस। हे नी, कर्ण पैदा आगे। अउ कुंवारी हे, अउ शादी म बर बिहाव लोग लइका ल दुनिया कइसे स्वीकार करही? तब ओला गंगा म बहा दिस ददा। ए दे, कइसे? वो माला के प्रभाव से। पांडु ल श्राप मिल गे, दू झन रानी, एक झन कुंती अउ एक झन के नाम माद्री। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पांडु ल श्राप हो गे किंदम ऋषि के, अरे, मैं अपन पत्नी सन व्यवहार करत रहेंव, अब ते मोला मार दे, मोर प्राण निकल गे, त जा तोरो तहूँ ल श्राप हे। जे दिन तोर पत्नी से ते प्रेम करबे, तोर प्राण नी बाँचे, उही दिन मर जबे किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू झन कन्या हे, हे नी? अति सुंदरी कुंती अउ माद्री, हाँ, त गा। अउ जवान कन्या, हे नी, पत्नी हे, जवान पुरुष हे, हे नी, अउ वो कहाथे प्रेम करबे तोर प्राण निकल जाय। हाँ, मुड़ी ल धर के बइठ गे गा। कोन हा? पांडु राजा। हे भगवान, अगर पत्नी से प्रेम करहूं त मोर प्राण निकल जाही, कइसे करंव? कहिके मन उदास हे, मुड़ी ल धर के बइठे हे। त गा, हे नी? मन मन गुनत रहिबे रे भइया, बइठ के खटिया में रात दिन सोचत रहिबे। मन मन गुनत रहिबे रे भइया, रात दिन खटिया में रात दिन सोचत रहिबे। मन मन गुनत रहिबे रे भइया, बइठ के खटिया में रात दिन सोचत रहिबे। मन मन गुनत रहिबे रे भइया, बइठ के खटिया में रात दिन सोचत रहिबे। बालापन में खेल गंवाए, तिरिया मोहे जवानी, तिरिया मोहे जवानी रामा, तिरिया मोहे जवानी। बालापन में खेल गंवाए, तिरिया मोहे जवानी, तिरिया मोहे जवानी राजा, तिरिया मोहे जवानी। बालापन ला खेल गंवाए, तिरिया मोहे जवानी, तिरिया मोहे जवानी राजा, तिरिया मोहे जवानी। बालापन ला खेल गंवाए, तिरिया मोहे जवानी, तिरिया मोहे जवानी राजा, तिरिया मोहे जवानी। आए बुढ़ापा रोग सताए, घेरे हे बीमारी, घेरे हे बीमारी राजा, घेरे हे बीमारी। बुढ़ापा रोग सताए, घेरे हे बीमारी हो राजा, घेरे हे बीमारी। मन मन गुनत रहिबे रे भइया, बइठ के खटिया में रात दिन सोचत रहिबे। मन मन गुनत रहिबे रे भइया, बइठ के खटिया में रात दिन सोचत रहिबे। मन मन गुनत रहिबे रे राजा, बइठ के खटिया में रात दिन सोचत रहिबे। मन मन गुनत रहिबे रे राजा, बइठ के खटिया में रात दिन सोचत रहिबे। राजा पांडु ल बड़ा दुख होगे, जवान जवान दू झन रानी हे, अउ राजा ल श्राप मिल गे, पत्नी से प्रेम करबे त तोर प्राण निकल जाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राजा मुड़ी ल धर के बइठे हे, ओतकी जुवार कुंती आ गे, कथे, "का बात के चिंता हे महाराज, आप तो छत्रपति राजा हो, का बात हे?" का बतावं रानी, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तन, अइसे, अइसे, अइसे। मोला श्राप मिले हे वो। हाँ, दूदी झन मोर पत्नी हो। अब अगर तुंकर से प्रेम करहूँ ना, त मोर प्राण निकल जही। हाँ, मोर वंश आगे कइसे बढ़ही कुंती? हाँ, माद्री, मोर वंश ला आगे बढ़इया कोन होही? मोर बाद ये वंश समाप्त हो जही। अइसे किहिस नी, कुंती कथे, "प्रभु, फिकर कार करत हो? मोला महात्मा के आशीर्वाद।" कइसे? मोला एक ठन माला दे महात्मा। हाँ, बाबा जी कोर से, हाँ, द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। मोला महात्मा माला दे दुर्वासा, अब जे देवता ल बलाहूँ ना, ते देवता आ जाही। सही कथस कुंती? कथे, "हव।" तहन वरदान मांग लेबो। एक घांव तो प्रैक्टिकल कर डारे, हे नी? सूर्य देवता ल बला के, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले बला के तब धर्मराज ला आह्वान कर दिस ओ। अउ धर्मराज अइस नी, तब कहे लगे, "महाराज, मोला पुत्र के वरदान दे।" कथे, "जा, मोर आशीर्वाद हे, सत्यवादी होही, एकर नाम युधिष्ठिर होही।" वो मूल नक्षत्र म जनम लिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एके झन वो, एके झन, कथे, "अउ बला देथन।" कइसे? हाँ, पवन देवता के आराधना करिस। अउ पवन देवता ला आराधना करिस तब ओकरे अंश से भीम जनम लिस गा, मोट दान। हे नी, लइका गोद ले, अउ धर रहा हे, ओतकी जुवार बघवा दहाड़ दिस ददा। द्रोणागिरी पर्वत के बात हे, अउ बघवा दहाड़िस ते लइका ल पटक डारिस डर में वो। अउ पटकिस ते लइका सिवसाव नहीं, चुप मिटका दिस गा, पथरा म पटका हे। हई पटक डारेंव कहिके लइका ल उठाइस नी, लइका ल कहीं नहीं हो रहा हे, वो चटर्रा चुरचुर ले हो गे रहा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई लइका ल पटक डारेंव कहिके माता स्तनपान करवात, ओला दूध पियात रहा हे, त लइका दूध पीथे नहीं त गोड़ हाथ ल पटकथे, हम्म, हम्म, हम्म करत आथे। कइसे? हमन अपन अपन महतारी के दूध पिए हन, अउ गोड़ हाथ ल अइसे पटकत हे, पटकत पटकत द्रोणागिरी म पटक दिस भीमसेन अपन पाँव ला, एक अंगू डोंगरी भसक गे गा। अब भसकिस नी, द्रोणागिरी प्रगट हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा द्रोणागिरी कथे, अरे बालक, अपने माता का गोरस पीकर मद में चूर हो गया और मेरे ऊपर पैर पटकता है, जा मेरा श्राप है, कतको खाबे कतको पीबे, पेटहा रबे कहि दिस गा। वो डोंगरी श्राप देत हे। कइसे? अब वो महतारी का लइका श्राप देबे, चुपे थोरे रही। कुंती खड़े हो गे, ए द्रोणागिरी महाराज, तोर शरीर पथरा पथरा के, कइसे? अब ये फूल असन पाँव हे, मोर लइका पटक दिस, ते तोर छाती चिरा गे, अतक कमजोर हस का? ते मोर लइका ल श्राप दे दे, अउ ते श्राप दे दे, महूँ आशीर्वाद देत हूँ, महूँ महतारी हूँ। जय माँ कुंती कही नी, ते घांटी काट ले पेट भर जही का समझ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। द्रोणागिरी उसने किहिस नी, द्रोणागिरी पल्ला भाग गे, आइसक्रीम खा के फरार हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भीमसेन ला श्राप रिहिसे, कतको खाबे, कतको पीबे, पेटहा रबे। जय माँ कुंती के नाम से एक कांवरा नी देतिस नी, त ओकर पेट नी भरतिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, इंद्र कंस से अर्जुन, नकुल अउ सहदेव, हाँ, माद्री के, हाँ, बालक हे, ओला माला ल दे दिस, बहिनी, तोरो पति आ, तहू जप ले कथे, त माला ह तोरे दीदी, माला ह काकरो होय जपस नी। कइसे? जप, तोरो पति हे। त तीन झन पुत्र ह कुंती के, हाँ, युधिष्ठिर, भीमसेन अउ अर्जुन माला जाप करिस तेकर से। अउ दू झन नकुल अउ सहदेव ह, एह माद्री माला जप करिस तब अश्वनी अउ कुमार के आशीर्वाद से ये दो पुत्र होइस, नकुल अउ सहदेव। पांच पुत्र हो गे, पांच झन पुत्र होइस एक दिन भई, हाँ, नहा खोर के माद्री मैया बइठे रिहिस गा, हाँ, चुंदी ल बगरा हे बइठे हे, हाँ, सुंदरता म आसक्त हो गे, हाँ, जइसे प्रेम के मन बात अइसे पांडु प्राण निकल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विधवा हो गे। हाँ, माद्री कथे भगवान, ये मोरे सेती मोर पति मरे हे कहिके वो चिता म कूद दिस वो माद्री। यहू कूदत रहा। कोन हा? कुंती हा। टप ले भीष्म पितामह धर लिस, बेटी, मरनाच रिहिस तुमन ला, त ये मन ला काबर पैदा करे? कइसे? एला देखभाल कोन करही? एक झन सती होगे त होगे रे, तेह कम से कम एमन ला देख। कइसे? हाँ। जवानी म विधवा होगे, लेकिन बेटा ल देख के जवानी ल पोहा दिस गा कुंती माता। भरे जवानी में विधवा होगे, भरे जवानी में विधवा होगे, भरे जवानी में विधवा होगे, भरे जवानी में विधवा होगे। बेटा में प्राण धाके, बेटा में प्राण धाके, समय ला वो ह बितावे, बितावे। जय हो। भरे जवानी में विधवा होगे, भरे जवानी में विधवा होगे। भरे जवानी में विधवा होगे, भरे जवानी में विधवा होगे। बेटा मन ला देख के समय ल बिता दिस कुंती। हाँ, अब्बड़ प्रेम गा पांचों पांडव बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले मन सौत बेटा हे नकुल अउ सहदेव, लेकिन ओमन जानिन नहीं कि हमर, हाँ, बड़े माँ हे कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक प्रेम। हाँ, आठे पाठे बाढ़े हे, पति मर गे, राजा बन गे कोन? धृष्टराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंधरा राजा बने, कइसे? अउ रानी घलोक अंधरी। भई, गांधारी त बने रहिस का? त पति अंधरा हे त अपन हाथ ला धर के नी रेंगातिस गा? त कइसे? पति दुनिया ल नी देखे, ते हमू नी देखन दई का, कोनो पट्टी बांध डारिन अउ टमड़ाथे दूनों झन। अउ जेकर दई अउ ददा अंधरी अंधरा, तेकर टूरा मन आँखी रहिते अंधरा होगे, 5 ल 15 कहाथे, तभो ल बनेच। ये 100 झन कौरव मन बिगड़ी ते ओकरे सेती बिगड़ गे। हनी जेकर दई, जेकर ददा अंधरा, तेकर लइका मन आँखी रहते हुए अंधरा हो गे, 5 ल 15 कहाथे, अउ सकुनी भांचे कहाया जरा। वो टोनहा रिस नंबर 1 के। तागा, मइनसे हाड़ा के पासा बना रिस जरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे अइसे मैं नी रहेंव कथों उधारी, मैं अंगरी चला टोर देते हूँ का। से करे भांचे कहाय नी समझ जा, पांग दी तोला। 100 भाई, हाँ, सकुनी में 100 भाई में सकुनी बड़े, 100 भाई कौरव में दुर्योधन बड़े, अउ 100 भाई, हाँ, कीचक में कीचक बड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कीचक अउ दुर्योधन मितान हे, अउ मितान के ममा हे, त कीचक के घलोक ममा हे सकुनी। 100 भाई में कीचक बड़े, 100 भाई में सकुनी बड़े, 100 भाई में दुर्योधन बड़े, अउ तीनों के तीनों चिखला म गड़े रहिन जरा हम। अतक पन, हाँ, आदत से मजबूर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए पांचों पांडव में भीमसेन अउ दुर्योधन के नी पटे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये अंजरी सहे नहीं भीमसेन, कहीं गलती होई त दे दनादन दोय दोय भका भकवाल रहिसे। हव, अउ दुर्योधन घबराय ओला, ममा, जब तक भीमसेन जियत हे नहीं, तब तक मैं अधमरहा हूँ। अउ जे दिन भीमसेन मर जही न ममा, उही दिन मोर नावा छट्ठी होही कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन जियत हे तब मैं अधमरहा हूँ, कते दिन मोला मार दिही कोई ठिकाना नहीं। अउ जे दिन भीमसेन ह मरही, उही दिन मोर नावा छट्ठी होही ममा। कइसे करंव? ओकर रहत ले मैं राजकाज नी कर सकंव। मोला राजा बना दिही, भीमसेन ही तीन चार तमाचा दिही, उतार दिही, अपन गद्दी में बइठ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करंव ममा, उही खटकत हे मोर मन में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सकुनी कथे भांचे, फिकर झन कर न भांचा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर उपाय हम बनाबोन की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देख, कतक पन कुटिलता हे, कोनो ल मारे बर सोचत हे वो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जेकर संस्कार बिगड़े हे ते वो काला नी सोचही। कइसे? वो कुंती के गर्भ से थोरे प्रगट होहे गा, वो तो वो चुकिया ले निकले हे, चुकिया ले कौरव मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले बाद में ले लो, अभी जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो जोरदार, मन आनंद हो जाए, झूम जाओ, ताकत। ताली बजा के सब ला भजन करना हे, हे नी? सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम। कई झन के चलथे ते चल। आए थन या कतक गात रबोन कही। सबो ल गाना हे दाई ददा हो। जहाँ भी बइठो हाथ ऊपर जोरदार। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रही। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रही। मुख में हो राम नाम, राम सेवा हाथ में। मुख में हो राम नाम, राम सेवा हाथ में। तू अकेला नाही प्यारे, राम तेरे साथ में। तू अकेला नाही प्यारे, राम तेरे साथ में। विधि का विधान जान, हानि लाभ सहिए जी। जाहि विधि राखे राम, ताहि विधि रही। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रही। ओ जाहि विधि राखे राम, ताहि विधि रही। जाहि विधि राखे राम, ताहि विधि रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तैं संस्कार ही कर गलत पड़िस ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये कुंती, हाँ, माता के मंत्र रुद्र पैदा होहे पांचों पांडव मन। भगवान के आशीर्वाद हे तब संस्कार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।